अब शिरढ़ी माजे पंडरप यह आरती होगी आरती के बाद दर्शन सकार शुरू होगी श्री सचिदानंद सदगुरु साईनाथ महाराज की जय आर्गय गन्दाक्षद संपूज्य अदधूपह वनस्पतिर शोध भूत गन्दादिो गन्ध उत्तमह आग्रय सर्व देवानं भूपूयम प्रतिगृहताम् धूपमाग्रपयमे साचञ्जवर्ति संयुक्तम वन्यरायोजितमया दीपं गृहण देवै दीपं दर्शयामे दीपानां अंतरेण उपहार नैवेद्य निवेदयामि चतुष्को न मण्डलम् कृत्वा तदुपरि नैवेद्यपात्र निधाय गायत्री मन्त्रेण पात्रान् सम्प्रोक्ष्य धेनुमुदराम् अमृते कृतय ग्रासमुदराम् प्रादर्शयितु सति यन्त्वर तेन

्रह्मणे नमः मध्ये पानीयं समरपयामि पुनरनैवेद्यं निवेदयामि ॐ प्राणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा ॐ व्यानाय स्वाहा ॐ उदानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा ॐ ब्रह्मणे नमः नैवेद्यं निवेदयामि हस्तप्रक्षालनं समर्पयामि मुखप्रक्षालनं समर्पयामि परद्वरतनारथे चन्दनं समर्पयामि सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमः प्रार्थना पूरवक नमस्कारं करोमि तदा च मङ्गलाराधित्य पन्धर्षयामि शूर् मा पण्ढरपुर साइबापार मा बाबार मार सा बाबार मा शुद्ध भक्ति चन्द्र बागा भाव पुण्डलेक जागा कुण्डले कागा भाव पुण्डलेक जागा याहुयाहु अवगेदनो बाबा से वन्दना साय शे वन्दन करो वन्दन गनु मने बाबा साय ध्वपा माजे आये पाव माझे आये पाव माझे आये श्री सचानन्द सद्गुरु साईनाथ महाराज गे जय सर्व साई भक्तानी श्रीं दर्शना करिता जाने नवीन दर्शन लाइन गेट नंबर सात व आठ वापर करावा तसेच व्ही आई पी पास धारक नवीन दर्शन लाइन गेट नंबर वापर करावा सभी साई भक्तों से नम्र निवेदन है कि वे नई दर्शन लाइन गेट नंबर सात और आठ का उपयोग करें और व्ही आई पी पासधारक गेट नंबर छः नई दर्शन लाइन का उपयोग करें ऑल साइड डिवोटीज आर रिक्वेस्टेड टू यूज गेट नंबर सेवन एंड एट ऑफ न्यू दर्शन लाइन फॉर श्री साई बाबाज दर्शन एंड व्ही आई पी पास होल्डर शुड यूज गेट नंबर सिक्स फॉर श्री साई बाबाज दर्शन जय साईनाथ श्री साई प्रसादालय सका साढ़े नौते रौ साढ़े नौ वजेपर्यंत चालू सर्व साई भक्त श्रीन से महाप्रसादा लाभ घ्यावा श्री साई प्रसादालय सुबह साढ़े नौ से लेकर रात साढ़े नौ तक खुला रहेगा सभी साई भक्तों से निवेदन है कि वे श्री के महाप्रसाद का लाभ उठाएँ श्री साई प्रसादालय विल बी ओपन फ्रॉम नाइन थर्टी ए एम टू तो नाइन थर्टी पी एम ऑल साई डिवोटीज आर रिक्वेस्टेड टू तो हैव श्री साई बाबाज महाप्रसाद राम श्री साईबाबांच्या दरबारात आपले सहर्ष स्वागत आहे एक महत्त्वाची सूचना समाधी मंदिरात दर्शनाला जाताना आपापले मोबाईल फोन आणि कॅमेरा स्वतःबरोबर न ठेवता कृपया संस्थांच्या लॉकरमध्येच जमा करावे तसेच गर्दीमध्ये प्रत्येकाने आपले स्वतःचे खिसा पाकीट पैसे आणि इतर चीज वस्तूंकडे व्यवस्थित लक्ष द्यावे